बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र लैलतुल क़द्रि खैरुम मिन अल्फि शहर तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूहु फ़ीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्र सलामुन हिय हत्ता मत्लइल फज्र। फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र अन्नबिय्यु औला बिल मुमिनीन मिन अन्फुसिहिम व अज़वाजुहु उम्महातुहुम। फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुमुर रिज्स अहलल बैत वयुत्तहिरकुम तत्हीरा। सदक़त या रब्बल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज़ से। जिंदगी में पहिरियों मरतबो अवां जिने ॻोठ में आयो हाँ शायद मोहब्बत सां ऐं बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ पढ़ो। सभिनी पढ़ियो आहे न? हेॾो वारनि पढ़ियो आहे? तव्हां भला कावलियल हो नथा ॻाल्हायो। जिन तव्हां मां दुरूद शरीफ आहे वेझा अचो। मां लाड़काणे खां 3 कलाक लॻा तव्हांजे हिन ॻोठ में पहुचण ताईं। ऐं तव्हां वरी जो विच में के ख़ाल के कीअं रमज़ान जो महीनो आहे गोॾो गोॾे में मिलाए वेहो, मोहब्बत सां वेहो। को हुते वेठो आहे, को हिते वेठो आहे, नाराज़ त न आहियो न की ॿिए खे। अल्लाह से तव्हांजी बरकत करे जेतिरो वेझो ईंदो ओतिरो अल्लाह जी रहमत जी वधीक क़रीब थींदो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व सहाबिहि व अज़वाजिहि व आलि बैतिहि अजमईन व सल्लि कज़ालिका अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन वल मलाइकतिल मुक़र्रबीन व अला इबादिकस सालिहीन। या रब्बि सल्लि व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिक खैरिल खल्क़ि कुल्लिहिम हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफ़ाअत लिकुल्लि हौलिन मिनल अग़वानि मुक़तहिमी। शवीह रमज़ान मुबारक की रात
1442 हिजरी अवाजे गोठ फजल मोहम्मद लगारी में बिरादर अजीज संजो प्यारो दोस्त भाऊ एहसान अहमद लगारी साहब जी दावत थी जिंदगी में पहिरियों मर्तबो अवाजे ने गोठ में अचण जी सआदत नसीब थी है। खत्मुल कुरान पाक जी खुशी जे मौके किरोड़ा मुबारक हो उन कारी साहब के जे पूरी शबी रातियों मुसल्ले ते भी करे कुरान पाक पढ़े ऐ किरोड़ा मुबारक हो उन जमात सगूरी के जे हाफिज साहब जे पोया भी करे अल्लाह पाक जो पाक कलाम बुधो। दोस्तों या मुबारक चढ़ो मां तवा के न थो दे बल्कि या मुबारक उन टाइम ते तवा सा के मिली ही जमीन ऐं आसमान जे पैदा थियण खां 1000 साल अग में रब्बे करीम इन कुरान पाक के पान पढ़े सूरत तोहा ऐं सूरत यासीन जी तिलावत रब करीम पान करण फरमाए। मलाइकन बुधो ऐं मलाइक चवण लगा त मुबारक आहे उन उम्मत के जे उम्मत के इहो कलाम मिलंदो। सुभान अल्लाह हो रहंदा चो थोरो अल्हम्दुलिल्लाह ॾाढा चो। मुबारक उन ज़बान के जेके ज़बानू इन कलाम के पढ़ंदियूं। मुबारक उन सीनन के जेके सीना इन कुरान के जाय ॾींदा। मुबारक उन अखियुनि के जेके अखियूं इन कुरान जी ज़ियारत कंदियूं। मुबारक उन कननि के जेके कन इन कुरान पाक जी तिलावत के ॿुधंदा। दोस्तों फजल मोहम्मद लगारी जे गोठ ऐं इलाइके जा गैरतमंद मुसलमानो दोहीड़ा पढ़ण वारन के मुबारक न मिली आ। शेर पढ़ण वारन के मुबारक न मिली आ। ओसारा पढ़ण वारन के मुबारक न मिली आ। राग बुधण ऐं राग चवण वारन के मुबारक न मिली आ। मलाइकन मुबारक उन उम्मत मां उन जमायत खे ॾिनी आ जेका जमायत कुरान पढ़े भी थी ऐं जेका कुरान ॿुधे भी थी। मामूली किताब न कुरान पाक दोस्तों सनो करे सी थुलो देश देश तो थुलो सफा वेझा रखिया अथई न तू तजुर्बेकार माण्हू आहे परे रखिया त पोइ हलाइण में सहूलियत थी। रमजान जो महीनो इंतहाई बरकत वारो महीनो आ। जे महीने जो ॾींहुं ॾींहुं और रात रात कलाक कलाक मिनट मिनट सेकंड सेकंड रहमत का खाली नाहे। रात जो भी रहमत सुबह जो भी रहमत मझन जो भी रहमत जेडी मल भी सजदो ॾियो हर सजदे जे एवज़ अल्लाह 1500 ने क्यों तो अब हर सजदे जे एवज़ अब सुबह जी नमाज में सजदा घणा याद तो न भला सुबह जी नमाज में रकातूं घणियूं 4 जज़ाकुम यो पढ़ंदड़ा जे चयो 4 यो पढ़ंदड़ा जेके चुप कई वेठा नु चवंदा सा कने सुबह जी ठी नाही है ना बा। अब सुबह जी नमाज में 4 रकात सजदा घणा माशाअल्लाह 8 एक सजदे में 1500 बिन में 6000 चैन में बिन में 3000 चैन में 6000 अठन में 12000 जेको सुबह जी नमाज बाजमात पढ़ी सुन्नत ऐ बाजमात फर्ज पढ़ी ये हलियो वने अल्लाह फर्ज जे एक फर्ज जे एवज में 70 फर्ज जो सवाब दींदुस ऐ अल्लाह तबारक व तआला उन सजदे जे बदले में अल्लाह उन बाने के 12000 ने क्यों नहीं दो 12000 ने सिर्फ सजदन जो
एक फर्ज पढ़ो तो 70 फर्ज जो सवाब, 2 फर्ज पढ़ो 3 4 5, अब आप 5 सदा 5 सदा 35 माना 350, माना जेको हिकड़े ॾींहं जा 5 वक्त नमाज फर्ज पढ़े उनके अल्लाह 350 फर्जन जो सवाब ॾींदो, 350 फर्जन जो सवाब ॾींदो, 350 ॿुधो 350 फर्ज ऐं साल में ॾींहं घणा 365 या 360 10 कढियो 350 फर्जन जो सवाब हिक ॾींहं जे रमज़ान जे हिक ॾींहं 5 वक्त नमाज पढ़ण जो सवाब। हाणे तव्हां अंदाज़ो लगायो सॼे महीने जूं नमाज़ूं गणो त अल्लाह घणनि सालनि जो सवाब फर्जन जो थो ॾे। पर असां बेक़दराऊं रमज़ान जी इज़त नथा कयूं। आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया इज़ा दखल रमज़ान फुतिहत अबवाबुस समाए व फुतिहत अबवाबुल जन्नह व गुलिकत अबवाबु जहन्नम व सुलसिलतिश शयातीन। मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया फरमायो जने रमज़ान शरीफ जी पहरी रात आई अल्लाह साईं रमज़ान शरीफ जी बरकत जे करे आसमान जा दरवाजा खोलाए छॾियो, जन्नत जा दरवाजा खोलाए छॾियो, जहन्नम जा दरवाजा बंद कराए छॾियो। शैतानन के मलाइका गट विझी करे समुंड जे बेट में वञी ॿधी आयो। जन्नत में हिक हवा घुल, उन हवा जो टकराव जन्नत जे वण जे पलनि सां वञी लॻो। अजीब किस्म जो आवाज आयो जेको जन्नत जे हूर जे कननि ते पियो। जन्नत जूं हूरां पुछनि जूं मलाइका अॼु साजी रात चवंदा जो रमज़ान मुबारक जी पहिरीं रात अल्लाह से मोहम्मद मुस्तफा जे उम्मत लाइ आसमान जा दरवाजा खोलाए छॾियो, जन्नत जा दरवाजा खोलाए छॾियो, जहन्नम जा दरवाजा बंद कराए छॾियो। असां शैताननि खे ॿधी करे समुंड जे बेट में वञी ॿधी आया हो। सॼो महीनो अल्लाह जे रहमत जो वॾो बड़ो मीर मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत जे मथां वसंदो। अल्लाह ओ मुसलमानो कलमे वारो जन्नत जूं हूरां चवंदियूं आए कोई हिन रमज़ान में रब जे ज़िक्र करण वारो, आए कोई इस्तिग़फार पढ़ण वारो, आए कोई रब खे राज़ी करण वारो, आए कोई रमज़ान जी इज़त करण वारो, आए कोई रमज़ान में तरावीह पढ़ण वारो, आए कोई रमज़ान में रोज़न रखण वारो, आए कोई पंहिंजे रब खे परचाइण वारो। उन जे बदले में आहे कोई असां सां मंगणी करण वारो, आहे कोई असां सां निकाह करण वारो। आओ जेको रमज़ान में पंहिंजे रब खे राज़ी कंदो अल्लाह जन्नत जूं 72 हूर सां परणाईंदुसि। ॾाढा न था चओ जेको ॾाढा चवंदो जन्नत जूं 72 हूर मिलंदसि, जेको होरियां चवंदो उनखे वरी घटि मिलंदी। अब जन्नत खपे, अब जन्नत खपे। ॿुधो मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया फरमायो जन्नत जी हूर एडी हसीन ऐं जमील आहे जेकॾहिं दुनिया जे अंदर झाती पाए त सॼी दुनिया रोशन थी पवे। ए छोरा फेसबुक ते यार वाह जी, अरे ये वाह जी काथे आई या तो इज्जत वारी काथे आहे जेका फेसबुक ते आई। या इज्जत वारी ना आहे, इज्जत वारी वो आहे जेका घर जे चौधी वारी जे अंदर वेठी आ। सुरमो भी पाए थी मुड़स लाए त मुंहिंजो मुड़स राज़ी थे, लटा भी पाए थी मुड़स खे राज़ी करण जे लाइ मुंहिंजो मुड़स राज़ी थे। धारन का मुंह लिकाई वेठी आ। औरत जेतरी अंदर आ ओतरी इज्जत वारी आ। आओ अल्लाह जा फर्ज पूरा कयई, मदीने जे मीर जी सुन्नत अदा कयई।
शिरक का पान के बचाई रब जे हुक्म ते हली मुर्स जो अदब कई या माई मरी वई वाई मरी वई मुर्स राजी तस वाह जी माईया जो वञण सा सिधो सो जन्नत में हली थी या वाह जेका पर्दे में जेका इज्जत वारी इया है लगारी साहब खुदा जी ज़ात जो कसम हुजूर फरमायो जन्नत जी हूर दुनिया जे अंदर जाती पाए सजी दुनिया रोशन थी पे मदीने जे मीर फरमा जन्नत जी हूर जी थुक एडी त मिठी आ जो ही समुंड में उछलाए त समुंड माखी का वधिक मिठो थी हेदी सितो थी पियो आ हेदी छा थियो तई अल्लाह जो दर छड़े नहीं रमजान में भी लड़ी ना रमजान में भी मस्जिद खैराबाद रमजान में भी नमाज जे लाए नमाज पढ़ने जे लाए तौफीक न थई अल्लाह अकबर बुदो बुदो मदीने जे मीरा आमिना जे लाल इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह हिकड़े जन्नती के जन्नत में 72 हूर जो घोट कंदो खपन अलाए न था सभिन जो शरबत रे क्या लाए छा शरबत न प्यारा बा पो प्यार जे या प्यारे वठ मां बटर में न बस क्या जल्दी करे वठ अबा शरबत तो प्यारे पानी तो प्यारे शरबत वारो कर करे अगे मौलवी बरोच हो उन्हें काउंटर गो प्यारे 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 अल्लाह बरकत करे माशाअल्लाह बुधो हिक मानू के 72 हूर मिलंदी मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम देखो मानू आयो अहल किताब मा या अबुल कासिम मुझे साईं जी कुनियत साईं तवा चौंदा हो तो मानू जन्नत में खाईंदा पींदा मदीने जे मीर फरमायो वल्लज़ी नफ्सु मुहम्मदिन बियदिही कसमा मा मोहम्मद करीम के उन अल्लाह जी ज़ात बाबरकात जो जजे कब्जे में मां मोहम्मद करीम जी जाना एक मानू के अल्लाह 100 मानू जेदी ताकत दींदो 100 मानू जेतरो खाईंदो 100 मानू जेतरो पींदो 100 मानू जेतरो पांजे घर वारन सां मिलंदो उन मानू चयो संजे को खाईंदो पींदो पेशाब कंदो पायखानो कंदो पांजे घर वारन सां जो मिलंदो गुस्ल पवंदो जन्नत पलीत नाए जन्नत त पाकाई मदीने जे मीर फरमायो हां पुत्र जन्नत पाकाई पर जन्नत जी जिंदगी पर जन्नत में खाई खाई पेट पर जीवी दुसो मुस्कया पर का वधीक खुशबूदारो कराई दींदो सजो अंदर साफ थी वेंदुसो पांजे घर वारन सां मिलंदो बिनी जे जिस्म में खुशबूदार पगर निकरंदो भई पाक थी वेंदो जन्नत पलीती जी जाय न है जन्नत पाकाई जन्नत में कमजोरी ना है जन्नत में अख में चिपन नक में लिमन वात में थुकन पेट में गंदन जन्नत में गिलन जन्नत में गिलन चुगली न साड़ न हसद न बकवास न जन्नत में का भी गिला न होगी अल्लाह ओ कलमे वारो मुसलमानो कुरान फरमाए दो ला यस्माऊन फीहा लग़वा वला ताज़ीमा जन्नत में काई भी लग़वात न होगी ताब बकवास न होगी इल्ला क़ीला सलामन इल्ला क़ीला सलामन सलाम रब तो फरमाए जन्नत में सलामी सलाम होगो जन्नत जे खुशी में ॾाढो सुभान अल्लाह हाने हाने शरबत वारा हाने बस कयो लाज ना
सही तू वेही रहो सही या वेही पिया ये सब ताने दर दर मुने ने सही नेता जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो हिन साल मूंसां गॾु मदीने हलंदो अब जेको होरिया चवंदो पंध वींदो पंध भी राजी थई लेकारी बोलो पंध इते तो थोड़ा लेकारी आया ने उन्हें लेकारी एक जलसो करायो खैर पुरनातन सा में बाबू एहसान भी मूसा गडो हलियो मेहड़ कावे में उते त दिसी हां उते एडी खल्क ही इलाइको हो रुगो लेकारी जा गोठ हा रुगो जमात लेकारी ही मा चमन जे गोडा सुभान अल्लाह चंदो न मूसा गडो मदीने हलंदो इए रड़ियो बे करे चवन खुदा जी जात जो कसम जो आवाज खैर पुरनातन सा हो ता साईं ज़बीउल्लाह जे मदरसे ताईं त पुजायो न अल्लाह ने सबनी के मक्को मदीनो घुमाए वनी मक्को मदीनो लिसिया मक्के में जलाला मदीने में जमाल होने रब्बुल आलमीन जो घर होने रहमतल लिल आलमीन नबी जो घर एडी जन्नत पर जन्नत में का भी शय न होंदी दुख हूंदो ही न सुखी सुखोंदो जन्नत में वदा मज़ो अल्लाह तो फरमाए मां के राजी करे मां जन्नत दीदो मान मसलुल जन्नतिल लती वइदल मुत्तक़ून फीहा अनहारुम मिन माइन आसिल व अनहार मिन लबन लम यतखय्यर तअमु व अनहार मिन खमर लज़्ज़तिल लिशारिबीन अल्लाह रब तो फरमाए सुन मुझो वायदो नमाज सामो जो वायदो रोजेदारन सामो जो वायदो तहज्जुद पढ़ण वारन सामो जो वायदो रब तो फरमाए मां रब करीम जो उन मानू सा वायदो आज के दुनिया जे अंदर मुत्तकी आइन परहेजगार आइन पान के गुनाहन का बचाण वाला आइन अल्लाह रब तो फरमाए मां अल्लाह जन्नत दीदो मान जे जन्नत में चैन किस्म जा वातावन एक पानी जी नर एक पानी जी नर भी खीर जी नहर भी शराबन तहूरा जी नर चौथी नर माखी जी रब तो फरमाए चैन किस्म जो नारू नीदो माए बाहतर हूर जो घोट कंदो माए गिलमान नीदो माए जन्नत में जिंदगी होंदी कुरान बनाईंदी जन्नत में कमजोरी नहीं दी जन्नत में बुखार नहीं दो जन्नत में मथे में सूर न पौधो अल्लाह अल्लाह जन्नत में वड्डा मज़ा तव वड्डा मज़ा तव ओ फजल मोहम्मद लखारी जे गोठ जा गैरतमंद मुसलमान जन्नत में वड्डे में वड्डो मज़ो वड्डे में वड्डो मज़ो अल्लाह जो दीदार थई अल्लाह अल्लाह जो दीदार पूजा जन्नत खपे न था गलाए खपे वो इए मिलंदी न दाढ़ी न पटको न नमाज न रोजो बस जन्नत में वैसा न दोस्तों ये जन्नत न जन्नत जला मेहनत करनी पौंदी हिक हूर जी तारीफ तो के बुधाए नबी से फरमायो अल्लाह जन्नत में हिक हूर के हार पाराइंदो उन हार में मोती लगल हुंदा हिक हिक मोती जी रोशनी एडी हुंदी जो ओलह का वठी ओभर ताईं हिक मोती जी रोशनी हसीन जमील खीमल में बंद दबो पैक कुरान तो फरमाइंदा हूरुम मक़सूरातो फिल खियाम जन्नत में खीमन में बंद न जिन्न दी जून इंसानन वो भी जन्नत में हूरा घोट पयूं घुरन नमाजी ही रोजेदार एक गल्ला 72 बनाई दो 72 जे चौथा न मिलन न त बोझो जन्नत ये न मिल दई मेहनत कर हलियो आ रमजान में पंहिंजे रब के राजी कर बाकी दिहाड़ा तोर
थोड़ा ॾियारा थई सीज़न जो महीनो हुई कदर करे न सके कमाए न सके अरे हर एक इलाके में सीजन होंदी है असांजे पासे जे सारे जी सीजन काथे कणक जी सीजन काथे खारकुन जी सीजन काथे कपाई मोण जी सीजन अवांजे इलाके में वरी से कमत जी सीजन ॾींहुं रात कमाए वठ कमाए सॼो साल खाईंदा से रब तो फरमाए मां सीजन जो महीनो ॾिनो मां शवाल में न आहे शवाल में ना है जुल्क़द में ना है जुल्हज में ना है मुहर्रम में लड़ी ना है सफर में ना है रब्बिल अव्वल में ना है रब्बिल सानी हले हुई जमातुल अव्वल में ना है जमातुल सानी हद ना है रजब में ना है शाबान में ना है 11 महीना मोले लड़ी ना है रब तो फरमाए होगा मानो पुछन पे यार नमाज न तो पढ़े मस्जिद में न तो वजे मानो के बेटे यार शैतान वडो निभागो शैतान बुलाए दो रब तो फरमाए 11 महीना ना है 12 महीनों निनो मां शैतान के बदी चने में जहन्नम के लाग कराए चने में 12 महीनों निनो मां अज इन बारे रमजान के महीने में जेको सभी महीना जो सरदार रब तो फरमाए लड़ी अच तो 11 महीने जा गुनाह माफ कया लड़ी ना ये जन्नत में लड़ी अरे सलमान रज़ी अल्लाह ताला नु जी वड्डी में वड्डी उम्र सभी साहब वड्डी हुजूर जी उनके जन्नत जो शौक हो जन्नत में वजा वो हलंदे हलंदे एकले ईसाई आलम जी खिदमत पे कर खिदमत कंदे कंदे ऊ ईसाई आलम वफात पियो करे उनके चई साईं तू वफात तो करे मां काडे वञा मांखे जन्नत जो शौक फलानी जाए ते वडो आलिम थई वन उन जी खिदमत वरी आयो उन जी खिदमत कंदे कंदे उन जो भी वक्त पूरो सेमा काडे वञा जन्नत जो शौक चवे तो सलमान हाने असांजे मज़हब में एड़ो आलिम कोन तो नजर अचे जो मां दसो ॾियां बाक़ी असांखे किताबन में उन आखिरी नबी हजरत मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ लिखी पई वञो एडा खज जो शहर थई जंहिंजो नालो यसरब हाने उन जो नालो मक्की मदीना मुनव्वर बणजी वियो हूंदो वञो उते वञो न मोहम्मद करीम जो कलमो पढ़ो उन मोहम्मद करीम जी निशानी मां ॿुधाया एक निशानियत सी सदको न खाईंदो ई निशानियत सी अजो कबूल कंदो अल्लाह अल्लाह ई निशानियत सी बिनी कुल मुबारक जे विच ते मोहर नबुवत लगल जंहिंते लिखल मुहम्मदुर रसूलुल्लाह वञो उन मोहम्मद करीम जो कलमो पढ़ो उन मोहम्मद करीम जी गुलामी करो उन मोहम्मद करीम जी ताबेदारी कर सलमान मोहम्मद जन्नत में वठी हलंदई नारे तकबीर नारे तकबीर शान मुस्तफा इस्लाम इस्लाम शान सहाबा उलमा हक उलमा देवबंद हजरत सलमान निकतो काफला पे वञन काडे था वञो चे मदीने था वञो चे माखे वठियो हलो चे पैसा दे राहदारी पैसा रस्तो देखाई न चे यार मां त गरीब हां कुछ बकरियूं आहिन ॾियावत हजरत सलमान बकरियूं उहे काफले वारा वठी आया मदीने में उन जो पेट न भरियो उन्हनि वरी हजरत सलमान के विकणी छॾी यहूदिया जे बाग में यहूदिया जे बाग में कम पियो करे सलमान होडा मदीने जे गली गली चौक चौक ते मुझे मिठड़े मोहम्मद करीम साईं जे नुबुवत जो नकारो वजे पियो यहूदी पो चवे यहूदी के पांजे अदा गाल बुधी थई केड़ी जे जेको नौजवान आयो आ मक्के में जंहिंजो नालो मोहम्मद उन जे माण्हू
रोज़ ॾींहों ॾींहुं वञे थो दीन वधंदो माण्हू उन जो कलमो पिया पढ़नि हज़रत सलमान रज़ी अल्लाह ताला नो कन्नो ॾेई थो ॿुधो होदा चवनि सलमान असांजी ॻाल्हि न ॿुधो छो मोहम्मद मुस्तफा जे दीन जे मथां अक्सर करे ग़रीब था वञनि कलमो ग़रीब ग़ुलाम था पढ़नि अमीर मुखालिफत मुझे से फरमायो जॾहिं मां मोहम्मद मुस्तफा मक्के पाक में दीन जी दावत ॾिनी मुझे दीन के कबूल करण वारा ग़रीब ग़ुलाम मिस्कीन साईं फरमाए जॾहिं क़यामत वेझी थींदी रहंदा बि ग़रीब दीन वारो कम करण वारा ग़रीब मदरसन हलाइण वारा ग़रीबनि जा ॿार वाइज़ करण वारा ग़रीबनि जा ॿार हे वाइज़ ॿुधण वारा ग़रीब दीन जो कम करण वारा ग़रीब क़ुरान जा हाफ़िज़ ग़रीबनि जा बच्चा साईं फरमायो वतूबा लिल ग़ुरबा ओ ग़रीब यार तव्हां खे मां मोहम्मद करीब जी मुबारकत जो कम जे ॾियारो अमीरनि खां 500 साल पहिरियां अॻ में ग़रीब जन्नत में वेंदा हे वरी चवंदई ग़रीब जेतिरो ग़रीब आहे न अमीर ईंदा पोइ वहदो वरी हलाल जो माल हुजे माशर जे मैदान में ईंदा न हेॾो ग़रीब बि ईंदो अॻ में ग़रीब जो हिसाब थींदो छो त हिनखे टाइम थोरो लॻंदो अलाह चवंदो ग़रीब जो जान छॾायो अमीर त अमीर आहे न हज़ारो जॾहिं बि हुजेसि भली मुवहिद हुजे जन्नत में लाइक़ वञण जो हुजे त बि पुछंदसि अॻ में ग़रीब खां पुछंदा हेॾे छा अथई चवंदो साईं मूंखे बसि मिड़ी थोरी भोंगड़ी नंढड़ो घरड़ो हो कचड़ो साईं मां ज़मीन कंदो हुउमि वॾेरनि जी साईं मुंहिंजे मुलनि सां मोल बि न आलिमनि सां यारी ही साईं मां गॾु गारड़ो हलाईंदो हुउमि ॾिसंदसि सभु हिन जा परचा सही आहिनि ॾिसंदा वेंदा जल्दीअ में ठपो लॻंदो वेंदो हल बाबा जन्नत में होॾे ईंदा पुछंदसि ॾे ख़बर हे घुटकीअ में जेको बंगलो वरतो ही काॾो आंदी भली हलाल जो हुजेसि उनजी छंड छाण थींदसि भला ॾे ख़बर हीअ कार काॾो आंदई इनजी छंड छाण थींदी हे फलाणी जाइ काॾो आंदई हे दुकान इन में हिनखे 500 साल लॻी वेंदा ग़रीब 500 साल पहिरियां नारो हणंदो जन्नत में वेंदो तंहिंजे करे गुरबत भली अथव दोस्तो भलो गरीब भलो ऐं ग़रीबनि जा ॿार आलिम मुंहिंजो बाबू हारी मां हारी जो पुटु सॼी उमिरि वीचारो पढ़ाई ज़मीन करे हे मौलवी सभु हे जेको तव्हांजी मस्जिद में हाफ़िज़ आहे इहो बि ग़रीब जो ॿार आहे हे तव्हां सभु जेके आया वाइज़ ॿुधण हिकिड़ो बि उथी बि चवेसि मूंखे 500 जरेब ज़मीन कोन सभु कंहिंजी हार पवंदो को गलह गारो हलाईंदो कंहिंखे वधि वधि को जरेब ॿ हूंदो भला 5 जरेब भला 10 जरेब भला 100 हुजेसि त बि इहो आसूदो न आहे 100 जरेब वारे खे मां आसूदो न चवंदो आहियां 5000 जरेब जो ख़बर ई न पएसि त मुंहिंजी ज़मीन लाइ केॾी आहे इहो मस्जिद में न ईंदो इन जा पुट हाफ़िज़ न थींदा इमरान जो पुट हाफ़िज़ थींदो ॻाल्हाइण लाइ ज़रदारी जो पुट मौलवी आहे नवाज शरीफ जा पुट वाला मुफ्ती न हे ग़रीबनि जा लिगारनि जा ॿार हे ॿियनि जा ॿार हे मिस्कीननि जा ॿार इन्हनि जा ॿार आलिम थींदा वाइज़ इहे ॿुधंदा ग़रीब अमीर न हज़रत सलमान दिलि में चवे थो अड़े मां तव्हांजे बाग़ जी ख़िदमत करण न आयो आहियां मां हिन मिठे मुहम्मद जो दीदार करण आयो आहियां ओ ईसाई आलिम निशानियूं ॿुधायूं हिकिड़े दफ़े इम्तिहान वठण जे लाइ कुझु ख़ार कां कयईं अचे पियो ॾिठई मुंहिंजो सोनो नबी पंहिंजे सहाबा जे विच में वेठो आहे चौधारी साहब साईं जन पंहिंजे सहाबा जे विच में ईअं नज़र ईंदो हो जीअं चोॾींहं जो चंड सितारनि जे विच में चमकंदे नज़र अचे अल्लाह अल्लाह आयो मुंहिंजे साईं खे चई मुंहिंजा साईं हे मां तव्हांजे लाइ सदको आंदो साईं ने फरमायो पुट
सदको असां न खाईंदा आहियूं छो सदको जो सैयद ते जायज़ न आहे मस्जिद में भी सदको न ॾीबो अथव सदको ग़रीबन खे ॾीबो सदको मदरसे में ॾीबो छो त सैयद ऐं मस्जिद ऊंची शयूं अथव ये माल जी मेर ज़कात या कुर्बानीअ जा चमड़ ये मस्जिद में भी न सैयद के भी न ये ग़रीबन मिस्कीनन यतीमन जो हक़ मदरसे जे तालिबन जो हक़ हे भई ऊंचू शयूं आहिनि हिकिड़े ॾींहुं चई यार हिकु तो इम्तिहान वठी या निशानी लॻी वरी कुझु ॾींहंनि खां बाद में वरी आयो चईंसि मां हथियो आंदो तम साईं फरमायो पुट रखो असां खाऊं त ॿी निशानी जॾहिं टी निशानी ॾिसण जे लाइ पियो अचे मुंहिंजे साईं जे ॿिन्ही कुल मुबारकनि जे विच ते मोहरे नुबुवत लॻल हुई हिकु दफ़े हिकिड़ो ग़रीब साहबी मुंहिंजे साईं जे ॿिन्ही कुल मुबारकनि जे विच ते हिन मोहरे नुबुवत खे ॾिठई रोई करे चवे थो मुंहिंजा मौल उहो ॾींहुं कॾहिं कंदे जो मां मोहम्मद मुस्तफा जे मोहरे नुबुवत ते चुमी ॾियां वो ॾींहुं कॾहिं थींदो ये दुआ घुरी छॾी हिकु दफ़े मुंहिंजे साईं फरमायो आख़िरी ख़ुतबो आहे हुजूर संजी जिंदगी जो साईं फरमाए पुट मां तव्हां वटि अल्लाह जे तौहीद जो पैगाम पहुचायो या न सभिनी जो साईं तव्हां पैगाम त पहुचायो पर पैगाम पहुचाइण जो हक़ बि अदा करे छॾियो साईं फरमाए मुंहिंजो कलमो खणो वञी उन्हनि खे पुॼायो जेके हिते न आहे गाइबीन ताईं साईं फरमायो जेकॾहिं कंहिंजो हक़ खाधो तम त ॿुधायो हुजूर फरमायो वॾो सुञो मुंहिंजो उम्मती इहो अथव जो क़यामत जे ॾियारे ते निमाज़ रोज़ा ज़कात हज तबलीग वॾा वॾा कम लिखियल हुजनि हुन सां गॾु ही बि लिखियल हुजेसि त फिलहाल जा 5000 खाई कंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो कई कंहिंजी बेइज़ती कई ये माण्हू ईंदा क़यामत जे ॾियारे अलाह खे चवंदा अलाह हे असांजा हक़ खाई होते त ॾाढो हिते त हाणे तूं हक़ इंसाफ़ कर न रब नबी से फरमायो अलाह उन खां निमाज़ूं खसे उनखे ॾींदो कंहिंखां ज़कात खसे ॾींदो कंहिंखो हज जो सवाबु ईअं हेॾे साल में वॾो पाण फरमायूं अकेलो रहिजी वियो कपिड़ा बि कोन सोगाड़ो खीसो बि न पैसा बि न पाण फरमायो वॾो सुञो तंहिंजे करे मुंहिंजे साईं फरमाए जेकॾहिं कंहिंजो हक़ खाधो अथव त हिते माफ़ी वठो कंहिंजी बेइज्जती कई अथव त हिते वठो कंहिंजा 5 रुपया खाधा अथव त माफ़ी वठो ॾेई जान छॾायो हुजूर फरमायो पुट मां तव्हांजो हक़ खाधो त ॿुधायो साहबा चवंदा या रसूल अल्लाह साईं तव्हां कंहिंजा हक़ त न खाधो पर साईं तव्हांजे अचण सां मज़लूमनि खे हक़ मिली वो ग़रीब साहबी जंहिं दुआ घुरी हुई अल्लाह वो ॾींहुं कॾहिं कंदे मां मोहम्मद मुस्तफा जे मोहरे नुबुवत ते चुमी ॾियां उथी वेंदो मुंहिंजा साईं मुंहिंजो तव्हां ॾे हक़ रहियल साईं फरमायो कहिड़ो चई साईं हिकु दफ़े जंग जिहाद जे मैदान ते बीठोसि साईं तव्हां मूंखे लथई तव्हां ऐलान कयो पलांद जो साईं मां पलांद वठंदुमि साईं फरमाए निकिरी आयो फज़ल मोहम्मद लिगारी जे ॻोठ वारो ख़ुदा जी ज़ात जो कसम सहाबा रोई वेठा चरियो त न आहे हुज़ूर खे खणी माफ़ करो हे पलांद वठण जे लाइ निकिरी आयो वेझो आयो साईं फरमाए पुट लठ वठ पलांदो वठ चवे तो मुंहिंजा साईं न पलांदो ईअं न इहा लठ इहा न अथई उहा लठ ॿी साईं फरमायो सच थो चवे पाण फरमायो पुट हसन जी बब हुसैन जी बब पुट उहा लठ तव्हांजे अमर वटि पई फातिमा साईं वटि वञो वठी अचो विया दौड़ंदा विया अम्मा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा के चवणी चवंदा अम्मा बाबा साईं दो चवे लठ दे अबा छा दे ले अमर बाबा साईं ऐलान कयो जेकॾहिं कंहिंजो हक़ रहियला त ॿुधायो बाबा साईं खे हिकिड़ो सहाबी चयो साईं तव्हां मुंहिंजे मूंखे लठ ॾई हुनजो पलाउ थींदो उहा लठ बाबा चवे थो तव्हांजे अमर वटि पई अल्लाह अम्मा फातिमा ज़हरा लठ ॾे थी बचण खे चवे थी ओ पुटा सद जी अमर
हुसैन जी अमर वही सहाबी के जो शादो करे लठण दे लो पलांद कर दे लो बाबा साईं के लठण दे ला लठ बियो घुराई वही चोस या बाबा के माफी दे या जेको भी जुर्मानो चोदे मां फातिमा भरे दी मां मुझे बाबा साईं के लठ न हड़ जाए। आया शहजादा अची करे ने की चयो साईं फरमाए पुत्र लठ आया वठन चे तो या रसूल अल्लाह सब चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं जले ता मुके लठ आई न ओ साईं मुझी पुठी उघाड़ी साईं कहां जी पुठी ते सी चादरा सीधा परे क्यों न साईं चादर परे की माता चा तो छा मंजर होंदो सहाबा जो सब अखिन में पानी वहे पो जने साईं चादर मथे कई बुधो जिया जो चादर मथे थी त लठ रखी रोड़ो आयो हुजूर असां चुबड़ी पयो उन मोहरे नुबुवत चुमियूं ॾियण लॻो रोई करे चए तो मुंहिंजा सुण तो कंहिंजा हक़ न खाधा तो कंहिंसां ज़ुल्म न कयो साईं तो त मज़लूमन खे हक़ वेठी ॾिन मां ग़रीब मिस्कीन दुआ घुरी रब उहो ॾींहुं कजाए मां मुहम्मद मुस्तफा जे मोहरे नुबुवत चुमी ॾियां साईं इहो टाइम मौक़ो न पियो मिले अॼु वाह जो रब मौक़ो ॾिनो ओ मुंहिंजा साईं माता जे मोरे नुबुवत चुमी ॾेई मां ग़रीब दिल ठारे छॾिया आॾा त चओ साईं फरमायो उहा मोरे नुबुवत साईं फरमायो पुत्र सलमान अचो तव्हांखे पंहिंजे आलम निशानियूं ॾिनियूं आहिनि न अचो ॾिसो साईं पंहिंजी चादर मुबारक परे कई मोहरे नुबुवत 24 जे चंड खां बि वधीक मुहम्मद मुस्तफा जी चमक दोस्तों भजंदो है कलमो पढ़े सलमान मुझे साईं जो कलमो पढ़ो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु कलमो पढ़ी माता का मुशादो लगारी साहब भी कम मारो मगर लगार की दावत त मा नालो खण तो सुन ता तो वायस बुद्धि जने घर वी दो आके मार मिलदी गालायो न मिलदी अया भी घर वी दो ना ता पोड़ी के पांजे के चवंदो ना पुछंदी न काले वही चौंदे तो वाइज हो फजल मोहम्मद जे गोठ में मौली साहब आया हा भाऊ ऐसा न घुरायो हो लाड़कान का मौलवी वो सखर का आयो हो वाह जो कुरान पे पढ़न बुद्धि आया हो मोहम्मद जो शान वो जाल चौंदी चंगो थे मस्त भलो कम कयो थे ये चौंदी चंगो थे मस्त भलो कम क्यों थई घर वाला चांदा चंगो थे कुरान बुद्धि आए ओड़े पाड़े वाला चांदा भलो थो कुरान बुद्धि आयो रास्ते में मानो मिलंदा काले वे आऊ वाइजत चांदा यार सापस तब असा दे हेरो चंद्राय पर होटल तो उठदा चाऊ अल्लाहु अकबर हजरत सलमान जरे मोहम्मद जो कलमो पढ़ी यहूदी की पाक में वे होन पूछो काले वे जी मोहम्मद ने चौना सुभान अल्लाह जी कलमो पढ़ियो तो चे हा कलमो पढ़ियो तो अल्लाह अकबर चौनस पिया असा तो खरीद कयो आ पैसन दी सलमान असा तो के पैसन दे खरीद कयो आ कलमा मोहम्मद दा अल्लाह सलमान चवे तो डाढी मार ॾींदा ॾाढी चबुकल चौंदो हो अरे मां ताजे बाग जे कम लाइ न आयो आ मां उन मोहम्मद जे गुलामी लाइ ईरान का आयो रोज मारजन हुजूर दे नाचे त मसो नाचे अचे मोटी वने त मार मिले एकड़े दबे मुझे साईं के रोई थे
ओ मोजा साईं ओ मोजा दिलबर साईं मां ईरान खां हलियो आया से मां गुलाम न आया से काबले वारा मांखे विकणी वियो से गुलामी जी जिंदगी ते मजबूर करे सोण अगन किताबन में मां तुझी तारीफ पढ़ी मुझे आलमन बुधाई कुरान भी फरमाए तो फरमाइता अल्लज़ीना यत्तबिऊन अर्रसूल अन्नबियल उम्मी अल्लज़ी यजिदूनहु मक्तूबन इंदहुम फित्तौरात वल इंजील जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो मूंसां गॾु मदीने हलंदो उन रसूल मोहम्मद करीम जी ताबेदारी कंदा हो जे मोहम्मद मुस्तफा जी तारीफ तौरात में लिखल इंजील में लिखल ज़बूर में लिखल अल्लाह अल्लाह खुदा जी ज़ात जो कसम ओ कलमे वारो मुझे साईं जी तारीफ तौरात में लिखल ही इंजील में लिखल ही ज़बूर में लिखल उन मोहम्मद मुस्तफा जी तारीफ मोहम्मद शाके चेबो आदब उदाया मोहम्मद उनके चेबो जंहिंजी तारीफ आसमान में हुजे मोहम्मद उनके चेबो जंहिंजी तारीफ चंद्र में हुजे मोहम्मद उनके चेबो जंहिंजी तारीफ सिज में हुजे मोहम्मद उनके चेबो जंहिंजी तारीफ ओल में हुजे ओभर में हुजे उत्तर में हुजे दक्षिण में हुजे मोहम्मद उनके चेबो जंहिंजी तारीफ खुदा जी ज़ात जो कसम जानवरन में हुजे जिन्नन में हुजे पखिन में हुजे परिंदन में हुजे जीतन में हुजे मोहम्मद शाके चेबो अल्लाह अल्लाह फजल मोहम्मद लिखारी जे गोठ वारो अचो त मां तव्हांखे ॿुधायां त मोहम्मद शाह मोहम्मद उनखे चइबो जंहिंजी तारीफ़ आदम नबी करे नूह नबी करे मूसा नबी करे दाऊद नबी करे ज़करिया नबी करे मोहम्मद शाके चइबो मोहम्मद उनखे चइबो जंहिंजी घुर जनाब इब्राहिम नबी कई बैतुल्लाह का वादो थो रब्बना वबास फीहिम रसूलन मिनहुम यतलू अलैहिम आयातिक व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत व युज़क्कीहिम इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। अल्लाह असां तुंहिंजो घर बैतुल्लाह ठाहियो छा ॼाव सोन सैनान चांदी चईन छा खपई इब्राहिम चयो अल्लाह इन काबतुल्लाह के आबाद करण जे लाइ उहो नबी जे मोहम्मद जे करे आसमान के बुलंदी मिली उहो मोहम्मद जंहिंजे करे चंद्र के चांदरो की मिली उहो मोहम्मद जंहिंजे करे सिज के रोशनी मिली उहो मोहम्मद जंहिंजे करे सितारन में सूह आई उहो मोहम्मद जंहिंजे करे ज़मीन के वेकर मिली उहो मोहम्मद जय मोहम्मद नबी जे करे जबरन में मजबूती आई जय मोहम्मद नबी जे करे गुलन में खुशबू आई वो मोहम्मद जय मोहम्मद नबी जे करे खीराई मक्खन में मजो आयो वो मोहम्मद जय मोहम्मद जे करे माखी मिठी थी असांजे पुट मुझे पुट इस्माइल जो औलाद मानी जाए मोहम्मद उनखे चइबो जंहिंजी गुर इब्राहिम नबी कई जंहिंजी बिशारत ईसा नबी ॾिनी मोहम्मद उनखे चइबो जंहिंजी तारीफ़ तौरात में लिखल ज़बूर में लिखल इंजील में लिखल अल्लाह अल्लाह ओ फजल मोहम्मद लिखारी जे गोठ वारो मोहम्मद उनखे चइबो जंहिंजी तारीफ़ खुद अल्लाह पाण कुरान में करे। सुभान अल्लाह। नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा ताज व तख्त खत्म नबूवत ताज व तख्त खत्म नबूवत नारे तकबीर। मोहम्मद चवंदो तव्हांजा चप ॿ दफ़ा पाण में चुमियूं ॾींदा है इसमें मोहम्मद बड़ो प्यारो आ खुदा जी ज़ात जो कसम वो मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
ये तारीफ तौरात में लिखल है, इंजील में लिखल है, ज़बूर में लिखल है। हज़रत सलमान आयो, हज़रत सलमान मदीने जे मीर के चई से मुके आज़ाद कराए न, मैं तुझे दीदार ले आयो हां। सैन फरमायो वञो उन सां ॻाल्हाए यहूदी सां। हज़रत सलमान आयो, यहूदी के चई मुझे आज़ादी लाइ छा वठंदे? चई पाव सोन जो, पाव सोन जो वठंदुमि। चई ॿियो हे मैदान साफ़ कर, 300 गजूं आने ॾियां, उनखे रख, उनखे पाणी ॾे, उनजी पालना कर, वॾियूं थियनि, फर ॾियनि, तूं आज़ाद। और रोअंदो पियो अचे। साईं फरमायो सलमान पुट ॾे हवाल, साईं आज़ादी जे लाइ वॾो मुतालबो करे छॾियईं। पाण फरमायूं छा? चई साईं पाव सोन जो तो घुरे। पाण फरमायूं घबरा न, थी वेंदो। हुजूर के चवण लॻो साईं वाकई थी वेंदो। सोना तू भी सखी, तुंहिंजो अबू बकर भी सखी, तुंहिंजो उमर भी सखी, तुंहिंजो उस्मान भी सखी, पर तुझे अलीअ जो मिसाल मिलण महाल सखावत में। हज़रत अली शेरे जली, हक़ जो वली, जंहिं अलीअ जी शहादत हिन महीने में थी ॻाल्हि खुली आहे त कयूं वञा, तवजो त कर न। ख़ुदा जी ज़ात जो कसम, उन अलीअ जी सोन मां तारीफ़ कयो जंहिंखे पालियो मदीने जे मीर, पढ़ायसि मदीने जे मीर, वॾो थो पढ़ायसि भी मदीने जे मीर। उहो अली वॾो सखी हो, सखावत न खे चइबो अदा इन फज़ल मोहम्मद जे ॻोठ जी जामे मस्जिद जो कम करायो। ना ना ना, अल्लाह पैसा ॾिना अथई कम करो, रब ॾिना अथई मस्जिद ठाहिरो, हाफ़िज़नि जी ख़िदमत करो। सखावत इन खे न चइबो, सखावत इन खे न चइबो आहे त ग़रीबनि खे लटा पारायो। ना ना ना, रब ॾिनो अथई उघाड़नि खे कपिड़ा पारायो, बुखारनि खे मानी खारायो, यतीमनि जे मथे ते हथ रखो, मस्जिदूं ठाहिरायो। रब माल ॾिनो अथई। सखावत इन खे न चइबो, सखावत इन खे चइबो आहे जो पंहिंजे खाइण लाइ हुजे हीअं में तो खाए, दरवाजे ते साए न लॻी, अल्लाह जे नाले ते मानी खारायो, पंहिंजे वात खे परे करे, पंहिंजे वात तां हटाए करे ग़रीबनि खे मानी खाराई। इन खे सखी चइबो अथव। इहो सखी मुंहिंजे मुर्शिद अली शेरे जली, हक़ जो वली, हैदर शेरे बबर, फाते खैबर, चो अली असां जो बंदिन जो इमाम। ॾाढा त चो न हे सही। चई बाबा इन जे जलसे ते न वञा, छो? चई नबी को नहीं मनींदी। अब चवंदा चई ये वहाबी, ये वहाबी, वहाबी नबी साईं खे न मञींदा। हलो बा अल्लाह उन्हनि खे सम्झाए। असां छा ॿिया वरी चवंदा साईं पीरनि फ़कीरनि खे बि ठुप न मञींदा, मौला अलीअ खे बि न मञींदा। मां देवबंदियुनि जो मौलवी, मां नंढड़ो मौलवी हा, पर तव्हांखे मां हिकिड़ी पंहिंजी ज़िमेदारी जे हिसाब सां ॿुधायां। मां लाड़काणे जो, लाड़काणे जमियत उलमा इस्लाम ज़िले लाड़काणे जो मां नाइब अमीर आहियां। कायम सीनियर नाइब अमीर। ऐं ॿिए जेके वाइस कनि था मुली साहब जी, मौलाना मुनी साहब करे, या ॿिया जेके असांजा मुबल्लिग जेके बि सिंध में आहिनि न, उन सभिनी मुबल्लिगनि जो सूबे सिंध जो मां सभिनी मुबल्लिगनि जो सदर आहियां। मां उहदो तो पंहिंजो ॿुधायां, मूंखे जेको उहदो मिलियल आहे। हे जेके वाइस कनि था न, मौलवी साहब करे वियो, ॿिया जेके आलिम सभु वाइस कंदा आहिनि, साईं जोगी साहब, फिलाना टीरा, जेके बि खोड़े साहब वारा सभु जेके बि जमियत उलमा इस्लाम जा वाइज़ी मुबल्लिग, मां सूबे सिंध जो सदर आहियां। माना मां ज़िमेदारी सां थो ॻाल्हायां। ये स्टेज जमियत उलमा इस्लाम जी आहे, उलमा देवबंद जी आहे। बावजूद वेठो हा, रमज़ान जो महीनो आहे, क़ुरान मुंहिंजे हथ में आहे, हे मथे ते क़ुरान खणी मां पंहिंजे अकाबिरीन उलमा देवबंद जो अकीदो थो ॿुधायां। माण्हू था चवनि नबी खे नथा मञनि। असां मदीने जे मीर मिठड़े मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जुती मुबारक जे गुस्ताख खे काफ़िर चवंदा हो। मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जुती मुबारक जो शान चओ अर्श खां मथे। नारे तकबीर।
अली असांजो इमाम आ, हसन असांजो इमाम आ, हुसैन असांजो इमाम आ, इमाम ज़ैनुल आबिदीन असांजो इमाम आ, इमाम बाकर असांजो इमाम आ, इमाम जाफर सादिक असांजो इमाम आ, मूसा काज़िम असांजो इमाम आ, अली रज़ा असांजो इमाम आ, अली अकबर असांजो इमाम आ, अली नकी असांजो इमाम आ, अली तकी असांजो इमाम आ, हसन अस्करी असांजो इमाम आ, कलंदर असांजो मुर्शिद आ, भेटाई असांजो मुर्शिद आ, पीरन जो पीर सैयदना अब्दुल कादिर जीलानी, महबूब सुबहानी, कुतुब रब्बानी, शेख यज़दानी, वली जो वली, असां जो बंदे जो मुर्शिद पीरन के, फकीरन के, बुजुर्गन के, वलियन के, इमामन के मनीदा हो। मदीने जे मीर इमामुल अंबिया जो कलमो पढ़े हुआ आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सरताज अंबिया, इमामुल अंबिया, खतीबुल अंबिया करे मनीदा हो। मदीने जे मीर जे गुस्ताख ते मथा सुबह शाम लानत जो वस्कारो कंदा हो। मिठो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां के पंहिंजे अबे अब्बा बच्चन पारन हता के जान खा ए कुरान मथे ते आ प्यारो आ मनीदा सब खे हो, पर दुख ऐं सुख में सिर्फ घुरदा हिक रब खां। गोरो कयो असां दर दर ते न पिनंदा पिन्या दर न पिन ते पूरी न पवई उहो दर पिन जो ॾई न पचाए। माने तो चवा भिटाई दे केस कर, वो तो चवई भिटाई दे केस कर, भिटाई चयो जे भाई जोगी थिया दरनी खणी न रुलो। ॾाढा न था भिटाई जे मुरीद चो जे भाई जोगी थिया दरनी खणी न रुलो। वेड़े वे हुजूद के एकड़ा जो हुल्लो ओ लिखारी साहब तू पाण अमुलो छो तो बिनी बेना गन खा। भिटाई तो चवई हाणे चो भिटाई ते हाणो फतवा त भञी ते जंग भिटाई के वञ न भला असां न चऊं था क़ुरान तो चलो घुरो हिक का कहेगा पिन्या तरह पिन्या तरह न पिन दे पूरी न पवई उहो दर पिन जो ॾई न पचाए। मां तव्हां खां पुछां थो बेली हिते खोड़ हूंदा जेके रोज़ा बि न रखिया हूंदा, खोड़ हूंदा हथ खणाए त सभु ज़ाहिर थींदा। हिते खोड़ हूंदा जिन तरावियां बि न पढ़ी हिते खोड़ हूंदा जेके रमज़ान में बि ॾाढी गुड़ी न हूंदा। हिते खोड़ हूंदा घणा हूंदा। मां तव्हां खां पुछां थो अल्लाह तव्हां खे मयार ॾिनी आहे दड़े रमज़ान में बि नथा जो भला हाणे हिंदाणा रुगो मुला खाइनि ॻाल्हायो नथा भला। मां तव्हां खां पुछां थो जे ऐलान थियो साईं ज़बीउल्लाह जो वेझो आहे बुज़ुर्ग आहे ख़ासि करे हारिस शरीफ़ जो चश्म चराग आहे उन खे मन अलाह चयो हुजे त हिन लिगारनि खे चओ त मानी उहे खाइनि मुर्गियूं उहे खाइनि जेके रोज़ाइत आहिनि या जेके मुल्ला आहिनि बाक़ी ॿिया न खाइनि न खीर उहे पीअनि। तव्हांजो खीर बि बंदि न कयईं, तव्हांजो खीर बि बंदि न कयईं, तव्हांजा हिंदाणा बि बंदि न कयईं, तव्हांजा गिदरा बि बंदि न कयईं, तव्हांजा थधा पाणी बि बंदि न कयईं, जूस बि बंदि न कयईं, कमंद जी रस भी बंद न कयईं। तहां की मुर्गियों खाओ, छेला खाओ, बच्चों खाओ, कावड़ाई वेठो आ सभी कुर्ब कई वेठो तई जे पर्ची पई त पल्ले ही भरे चली कावड़ाई वेठा सभी सब कुछ खाराए न तो कराए चले वो असा मौलवी साहब हो न गानो टायो गानो न टायो अल्लाह ने टाए हे वरी लाशारी चोराई केड़ो तुझे कावड़ में आके दो कुर्ब तुझो प्यार तराए चाहो दो न तो जे सुभान अल्लाह कावड़ में सभी कुर्ब न बाबा हिंदाणा खादव सामान गलाए न दा बरहाने जो शरबत पीतो है तुझे कावड़ में आके दो कुर्ब तुझो प्यार तराए चाहो दो कावड़ में तो हां सभी कुर्ब न मानी बंद कयई न पानी बंद कयई न खीर बंद कयई न चावल बंद कयई न हिंदाणा न फ्रूट कावड़े में तो सभी जई तो तुझे हिजाब में आके दो हुस्न
तुझे हिजाब में आके दो हुस्न तुझो दीदार तराए चाहो दो ही रब जो हिजाब तो आसमान सोनो जमीन सोनी ये सारा दिसो जानवर पक्षी परिंदा सब सोना कहाँ के लाए बैठा हो सोना हर एक जो चेहरों के लो सोनो हर के बाखियों बकन्ना ही कुनक बचब हर की शक्ल जुदा जुदा खुदा जी जाजो कसम ही रब जो हिजाब जाने नजर कर अल्लाह आसमान में अल्लाह चंद्र में अल्लाह सितारन में अल्लाह सिज्ज में अल्लाह जमीन में अल्लाह ओले में अल्लाह ओपर में अल्लाह उत्तर में अल्लाह दक्षिण में अल्लाह ओख में अल्लाह हिंदाने में अल्लाह गिदरे में अल्लाह यार नजर कर खीर में अल्लाह नजर करो फ्रूट में अल्लाह माखिया में अल्लाह कमद में अल्लाह तो में अल्लाह मुंह में अल्लाह जाने नजर करो रब नजरी दो तुझे हिजाब में आके दो हुस्न तुझे दीदार दलाए चाहो दो जन्नत में रब जो दीदार थी चलो सुभान अल्लाह हजरत अली से मौला मुझा पुत्र बीमार थी प्यारा हसन हुसैन अल्लाह मुझे पुत्रन के खुश करना मैं तुझे नाले जी 3 रोजा रखंदुम चलो सुभान अल्लाह हैदरी ॻाल्हायो बाबा हैदरी मां तो पंहिंजे वाइद में चवंदो आहियां जेको मौला अलीअ खे न मञे ते लख लानत जेको अली वारा कम न करे उन ते 2 लख लानत मां हिकु दफ़े पुराणो मुंहिंजो वाइद आहे मां वञा पियो मूंखे अमरा अचो मुला मोटरसाइकिल में मुला मूंखे खयूं था मां चयो अचो बाबे वेठो चई नालो छा अथई मां चयो अब्दुल जब्बार हैदरी चई कहिड़ी जमायत जो आहे मां चयो ख़ालिद महमूद वारनि जो आहे चई हाउण तव्हां वरी हैदरी कॾहिं थियो मां चयो छो कि तव्हां त मौला अली खे मञींदा न आहियो मां चयो जेको मौला अलीअ खे न मञे तंहिं ते लख लानत जी मूंखे पुछी चपी चई यार वाह वाक़ई हैदरी आहे मां चयो चाचा ॿुध जेको मौला अलीअ खे न मञे तंहिं ते लख लानत आहे जेको मौला अली वारा कम न करे उन ते 2 लख लानत मूंखे चई गाली झल मौला मां लहा मोकारो कई बाक़ी बचाई सा अली असांजो साईं आहे अली जी बासात मुझा मौला मुझा बचड़ा खुश कर त 3 रोजा रखंदुस घणा घणा तावरी केड़ी पासा ईंदा पासी ना नर दे त नर दिया ई चलो नाराज न थी हां ईंदो ना कुटी के अली जी बास मुझा मौला मुझा बचड़ा खुश थियान मां 3 रोजा रखंदुम घर में आयो फातिमा जी सोनाली फातिमा मां पास पासी रोज़न जी रोज़ो रखंदुम अम्मा साईं चयो मां भी रखंदुस हसन हुसैन भी रखे अली जेको गरीब हो बहादुर तयडो हो ओला का तलवार खणे ओबर का मां पुटरी न जड़ियो मुझे मौला जे मुकाबले में थे अल्लाह अल्लाह बुधो मुसलमानो फजल मोहम्मद कारी जे गोठ वारो इलाके जा गैरतमंद मुसलमानो खुदा चीज़ा जो कसम अली वयो सुबह जो वनी यहूदी जे बाग में कम कयो कुछ पैसा मिले शाम जो आयो अची करे मामा घर में सौदो सूदो चीज नहीं मानी तैयार थी दस्तरखानो लगियो हेडा मानी पइयो हेडा खार का पइयोन हेडा पानी पयो हो जैमें लूण मिलाए लो हो ही के बादशाह जो दस्तरखानो इन दस्तरखाने ते पीस न हो छेले जा पीस न हो मुर्गी जा पीस न मच्छी जा पीस न रोश न गोश्त हार का पयो हो ये उन हस्ती जो दस्तरखानो हो जंहिंजे लाइ नबी फरमायो तमन कुंतु मौला वहाज़ा अली मौला जंहिंजो अलीअ सां प्यार मां मोहम्मद उन सां मां प्यार कंदुम अल्लाह अल्लाह दरवाजो खड़को पुट ॾिसिया केर अयां जो वञे बाबा दरवाजे ते मिस्कीन मथो उगाड़ो पेला उगाड़ो कपड़ा पाटल चवां तो असां मिस्कीन अल्लाह जो नालो खणी करे सैयदन जे दरवाजे ते आया हो रब जे नाले ते मानी खारायो
मुझे मुर्शिद अली मानी खणी नस मुझे को इंतजार हो वो आजान थे तो रोजो छोड़ो ये मानी नहीं खुदा जी साजो कसम आयो रोजे छोड़ जो टाइम सुबह तू पान के आसमान जा नहीं ये ना पानी ते रोजो छोड़े इनके सखावत चबो यो सखी बे न हो यो मुझे मुर्शिद अली मुर्तजा शेर खुदा हो सखावत ने के चबो शाम जे टाइम ते के हिंदा जो हिलो गतरो त दे दे एरा दोला के हिंदा परेती अली अली जो अली अली हां वरी सुबह थी रोजो तो रखणो है बास बास पैसा तो कोना गरीब वरी यहूदी जे बाग में नार हलाए पानी कढे हजरत ने पैसो न हो तरे तो चवंदो हो कला को थी मा बस तो क्या पर हिन यार जे तो मेहरबानी टाइम दी जा थोड़ो पैसे दे सोनो अली चवंदो किस्मत अल जब्बार फीना दादे ना साचो बाऊ ऐसा ना कि खबर थे मेहर में मुझे नाल ते लाउडी न लीदा चंदन अब्दुल जब्बार है थी बाबा भला लाउडा करो आम न लीदा दादू में भी क्या चाहो किस्मत अल जब्बार फीना किस्मत अल जब्बार फीना लना इल्मु वलिल जुहाल मालूम मुझो मुर्शिद अली चवंदो मां रब जे विरासत ॾाढो राज़ी आहियां अल्लाह जाहिरन के माल ॾिनो मां अली के अल्लाह कुरान जो इल्म ॾिनो माल वारे जा दुश्मन घणा ये लोड़े मेरे को कुत्तो ही दो ना कभी बंदूक नवी दे अरे बाबा कुत्तो आते से 2.5 लाख जे में निंद्र नथी माल वारे जा दुश्मन घणा कुरान वारे जा यार घणा चो न सुभान अल्लाह बाबू के चेमा चाहे तो रोजो तोड़ छोड़ी नो गाड़ी बजाई से थोड़ी देर थी भाई हमारा फोन कई सेना घोट की दवा जो मचो हां इफ्तारी मुंह अटकियो वरी पन्ने में लड़ी व्यासी वरी उते भी सही हिंदाना गिदरा चक्कू शरबत मुर्गी सिंधी देसी मच्छी जायदा बेरा ता जो तो पानी पानी छदो करे ता भी मुला थियो करे ता के कह जलियो बोलवी दियो मुफ्त में मानियो कुरान वारो भूख न मरंदो छितो थियो बारन के कुरान न थो पढ़ाई खुदा जी साथ जो कसम कुरान पढ़ दुनिया तो जा कदम चुम हां करे कुरान भूख न मरंदो माके तो हर से मुफ्त में मिल दिया ये टोपी भी मुफ्त में मिली दवे रुमाल भी ये न कभी ये हर से एक कपड़ा के पातल में पा जाना वरता चौन सुभान अल्लाह हर से मुफ्त में ता सा बोलन के सांडो थोड़ी एकड़ो को बेचारो सादरो दीदो न मौलवी हाफिज कारी साहब सादरा लटा पाइंदो न सादरा ये सादरी कबनी से सादरा लटा गोदली ने किसी जने मरई तो मरई ने के चोसे छोरे के मोलो न कर मरई तो लटा भी न हां जे करो मौलवी साहब के हाफिज साहब के कारी साहब के मुफ्त जा लटा मिल्या पाए मुफ्त जी टोपी रुमाल मुफ्त जो अतर मुफ्त जा और डाडो कंगो बंगो दई फणी दाढ़ी के दई ये करे छोरा ही हलंदा ताले दिसी सलन वन मेरा कम न कर नंदा लोटा खाई छो हूं दसो न हुआ किस्मत अल जब्बार फीना मारो बजे विरासत ॾाढो राज़ी आहियां अल्लाह जाहिरन के माल ॾिनो आहे मां अली के अल्लाह कुरान जो इल्म ॾिनो आहे माल फानी कुरान बाकी माल हिते रहिजी वेंदी कुरान कब्र में गॾु माशर में गॾु जन्नत में गॾु अर्ज़ करण आयो आहियां दुनिया जे अंदरि माण्हू कंहिंसां बि मोहबत कंदो ॿिनि शयुनि जो भाव हूंदो अथसि ज़ाल सां करे पुटनि सां करे दोस्तनि सां करे ॿिनि ॻाल्हियुनि जो भाव हिकु बेवफ़ाईअ जो भाव ॿियो जुदाईअ जो डर अरे मां ज़ाल सां मोहबत थो कयां जुदा त न थींदी
पुट जुदा न थींदो माल जुदा न थींदो अल्लाह अल्लाह बेवफा न थींदो ओ कलमे वारो जने मानू दुनिया छॾींदो आहे साल तो छॾे पुट तो छॾे दोस्त तो छॾे माल तो छॾे जने मानू वेंदो आहे त बेवफा साल घर खां टन कढींदी पुट कब्र ताईं हलंदो माल कब्र ताईं हलंदो हे सभु तेरे जीवींदो अल्लाह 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 यार तवज्जो कर अर्ज़ कयो बशयूं दिल से मोहब्बत कर न जुदा थींदा न बेवफा हिकु तई अल्लाह जो कुरान ॿियो तई मिठड़ो मोहम्मद साईं कुरान जुदा न थींदो मोहम्मद बेवफा न थींदो ओ मदीने जे मीर से मोहब्बत कर खुदा जो कसम क्या मजे ॾियारे सब बेज़ार थी वेंदई पर मुंहिंजो मोहम्मद बेज़ार न थींदो सदी अल्लाह मुझे इबारत साईं ने फरमायो सलमान पैसा थी वेंदा चेसो न बियो मुतालबो क्यों बियो पर हुन केड़ो चई साईं चवे तो खजुआने ॾाए रख वडियूं तन पो आजाद मुझा साईं खजू मां पालियूं अन मांखे ख़बर हिक खजी 5 सालन में फर ॾींदी आहे साईं मां 5 मिंट 5 सेकंड तां खां जुदा रही न थो सघां 5 साल वॾान हुज़ूर फरमायो मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया सरताजुल अंबिया आका से फरमायो वञो पुट वञी चवेस खजू घुराए मां मोहम्मद करीम अचाए थो न तुझे सुभान अल्लाह हदीस में लिखियो पियो खजू आयूं आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया खजू हणंदा पिया वञनि हिक 5 हथन सां खजी हणी वरी बी हयो ओ लिगारी साहिब ओ फजल मोहम्मद लिगारी जे गोठ में कुरान ॿुधण वारो भाऊ एहसान जे दावत ते अचण वारो ओ मुसलमानो किताबुल मौजदात में लिखियो पियो मदीने जे मीर खजी हणी ऐं बी हया त उहा उते जो ते वॾी भी थींदी थी वञे त फर भी ॾींदी थी वञे सब खजू लगी वयूं यहूदी के जई तुजू खजू थी वयूं अदा मुझे सलमान के छड के मां सब गोलींदे हिकड़ी खजी ते आयो उहा वरी उही चे साईं ये न थींदो मदीने जे मीरा आमिना जे लाल अल्लाह जे दादले नबी राहतुल लिल आशिकीन रहमतल लिल आलमीन हां चलो सुभान अल्लाह फरमाए तो मार सल्लल्लाहु इल्ला रहमतल लिल आलमीन वो मोहम्मद रबी हुजूर फरमायो इनके मां मोहम्मद करीम जा हथ न लगन ये कहीं लगाई हजरत उमर जो सोन मां जो मलाइका मां भी लगाए दिसो केड़ो उमर मदीने जे मीर जी मुराद उमर केड़ो उमर जमीन ते राज अर्श का कुरान लगी अदे केड़ो उमर हुजूर फरमाना खातमुन नबीयीन ला नबी अबादी औ आखिरी नबी आया मुका बाद कोई नबी नहीं दो अगर लौ कान मिन बादी नबी लकान उमर जेकरे मुका बाद अल्लाह के को नबी मोकलो जिया त बियो न हुजे उमर हुजे वो उमर शान ईमान वारो उमर पंहिंजन हथन सां खजी रखे हुजूर जो थी वयो उमर जी वो बीठी सैन फरमायो उमर जी मुझा दिल पर उमर यार मोहम्मद उमर में फर्क है चलो सुभान अल्लाह वरी लगाई उते जो ते वडी थी वई अरे जने उमर भी मदीने जे मीर जड़ो न तो थे तो 14 सदी जो मुल्लो अब्दुल जब्बार नबी से जड़ो की थी दो सही नबी से की पान जड़ो चौंदा था सही नबी संगी मुला वहां भी पान जेड़ो अरे अब्दुल जब्बार गाल है वा तमा थुकू निकलन मुझे मिठो मोहम्मद गालाइंदो वा त मुबारक मा नूर जो लाटा निकलन अब्दुल जब्बार इशारो करे कुछ न थे
साईं जन इशारो करे चंड बाद साईं जन इशारो कर वन रोड़ंदो अचे एकड़ो काफर आयो मुझे साईं के चई तू सही सच्चो नबी आ साईं फरमाया हा चई वन जो नबी आ साईं फरमाया हा चई वन के सॾु कर ॾिसा अचई मुझे साईं फरमायो मां सॾु कंदो मास तू चवंदे इहो न सा ठहियल आ हाणे वञ जंहिं बि वन खे वञी चओ हे वन वन तोखे मोहम्मद सॾे थो भयो थुलो वणो उनखे ॾिसी चई या शजर ओ वण तोखे मोहम्मद सॾे थो चए थो ओ काफर चए पियो मां ॾिठुमि त वण ज़मीन मां पाण खे पटे ईअं भॼंदो पियो अचे जीअं बच्चो पंहिंजे माउ जे सॾ ते संजो न बि अब्दुल जब्बार खे पटको लाहे विझी त बि को वण न अचे मां न बि संजो थींदुसि तुझे ऐं मुझे जमन में फर्क आ तुझी ऐं मुझी निंड में भी फर्क आ हजरत बिलाल तो चवे आए में तहज्जुद जी नमाज पढ़ी मुझो साईं निंड पिया विच में हदीस में लफ्ज़ तई साईं जन गहरी निंड में हा हजरत बिलाल चवे तो मां साईं जन के उतारियो साईं उतो नमाज पढ़ायो साईं जन उत वुज़ू न कयूं नमाज पढ़ायूं हजरत बिलाल चयो साईं त चवंदो आ जेको वुज़ू निंड करे त वुज़ू वरी ताज़ो करे निंड में वुज़ू भॼी पवंदो साईं त वुज़ू न कयो नमाज थी वई हजरत बिलाल आयो ईअं न त अॼु जेको मौलवी कम कयूं वञे त मुरीद पुछनी न न न न साईं जन खां साहबा पुछंदो हजरत बिलाल पुछो या रसूल अल्लाह पाण फरमाए जी पुट चओ हो मुंहिंजा साईं अवां चवंदा हो जेको निंड कंदो हुनजो वुज़ू भॼी पवंदो साईं मां आयुमि तव्हां निंड पिया हो साईं तव्हां वुज़ू न कयो ईअं नमाज़ पढ़ायो अल्लाह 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 फज़ल मोहम्मद लिखारी जे गोठ जा मुसलमान मुझो साईं मुर्गियो अब्दुल जब्बार मुर्गे कुछ न थे मीर मुर्गन कुछ न थे पीर मुर्गन कुछ न थे मुझो मिठो मोहम्मद मुर्गंदो हो अल्लाह जन्नत जा 8 दरवाजा खोलाए छॾींदो हो हुजूर जे चेहरे जी मुर्ग रब मोहम्मद मुस्तफा जे चेहरे जा कसम कुरान में खयो अल्लाह फरमाए तो वद्दुहा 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 वल्लैल इज़ा सजा रब फरमाए कसम मुझा सुन तुझे चेहरे चमकदड़ रोशन चेहरे जो तुझे वारन जो आन मोहम्मद शान पुछणो तई इन कुरान के पुछ इन कुरान के खोल हुजूर जी सजी जिंदगी कुरान में लिखी पई छा थे तई छड़ तौहीद के छड़ पैतन के छड़ उसारन के मोहम्मद मुस्तफा जे चेहरे जो बयान वद्दुहा नबी जे वालन जो बयान वल्लैल इज़ा सजा साईं जे सीने जो बयान अलम नशरह लक सदरक हुजूर जे हथन जो बयान वमा रमई इज़ रमई वलाकिन अल्लाह गरब मुझे साईं जे ज़बान जो बयान ला तो हर्रिक बिही लिसानक लिताजल बिही मुझे साईं जे चेहरे जो बयान चादर जो बयान या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैला इल्ला कलीला मुझे साईं जे बिस्तरे जो बयान कुरान में या अय्युहल मुद्दस्सिर कुम फांज़िर व रब्बक फकब्बिर मुझे साईं जे मेराज जो बयान कुरान में सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा मुझे साईं जे हिजरत जो बयान कुरान में इल्ला तंसुरू फक़द नसरहुल्लाह इज़ अख़रजहुल्लज़ीन कफ़रू ज़ानिय इस्नैन इज़ हुमा फिल ग़ार मुझे साईं जे नबुवत जो बयान फरमाइंदा मा कान मुहम्मदुन नबा अहद मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमन नबिय्यीन सजो कुरान पढ़ो मोहम्मद जी सजी जिंदगी कुरान में लिखियल अल्लाह जो शान पुछणो तई त मोहम्मद का पुछ मोहम्मद जो शान पुछणो तई त अल्लाह का पुछ
कुरान तो फरमाए वरफ़अना लक ज़िक्रक सुहना असा तुझे ज़िक्र के बुलंद कयो। हज़रत बिलाल चो साईं साईं तहां निंड पिया हो साईं ना वुज़ू न कयो। पाण फरमाए बिलाल तुंहिंजी निंड बि आहे मां मुहम्मद जी निंड बि आहे। तू निंड कंदो आहे तुंहिंजो वुज़ू भॼी पवंदो आहे। मां मुहम्मद निंड कंदो आहे अखियूं बंदि हूंदियूं आहिनि दिलि अल्लाह जो ज़िक्र कंदी। असांजो नबी शान ईमान वारो नबी जा साहबा शान ईमान वारा दोस्तो कुरान खे पढ़ो कुरान जो कदर क्यों इन ना आयो थो रत जा दरिया तरंदो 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 फजल मोहम्मद लेगार जी गोठ में पहुतो जो ने तहां जी नंढड़ी मस्जिद में अज कुरान जो हाफिज पूरो मुकम्मल कुरान जो खत्म कढई। अज अलाए केतरा मुकम्मल कुरान जा खत्म थींदा सुभाणे रात अया घणा थींदा बेजाले रात अया घणा थींदा 29 जी रात सजी दुनिया में अरबे कुरान जा हाफिज कुरान जो खत्म करदा। घणे में घणी पढ़ण वारो कुरान अखबार एक दफ़ो पढ़ो ॿियो दफ़ो उछलींदे गानो एक दफ़ो ॿुध ॿियो दफ़ो उछलींदे उहो कुरान कुरान जी माना है त हर हर पढ़ण वारो जेतिरो कुरान पढ़ंदे ओतिरो रब मज़ो ॾींदई। जेतिरो कुरान हिन रमज़ान जे महीने में नफ़िल पढ़ो फर्ज़ सवाब फर्ज़ पढ़ो 70 फर्ज़ सवाब 1 रुपए ॾियो 70 रुपए जो सवाब 1000 ॾियो 70,000 जो सवाब। दोस्तो अॼु हे जेको कुरान हाफ़िज़ मुकम्मल कयो 70 ख़त्म जो सवाब आहे। दुआ आहे अल्लाह ताला मुझे लफ्ज़ कबूल मक़बूल मंजूर फरमाए। जिंदगी बाकी मुलाकात बाकी मां दुआ तो कई वना अल्लाह साईं भाऊ एहसान साहब जे इन मेहनत के कबूल फरमाए। अल्लाह इन गोठ के आबाद फरमाए। जिन भी गोठ में कुरान पाक बुधो दिल सा अल्लाह जो कसम राजी थिया ते यार अज रमजान शरीफ जी रात में आलमन कुरान पढ़ियो अल्लाह उन जे अखिन के उन जे कनन के उन जी ज़बान के उन जे जिस्म के अल्लाह जहन्नम की बाह का बचाए। मदीने के मीर जी शफा नसीब फरमाए। नबी अलैहिस्सलाम की शफाअत इंशाअल्लाह तासा की कमी दी। रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना व क़िना अज़ाबन नार। या अल्लाह सा सब जा गुनाह माफ फरमा। या अल्लाह कर्ज दूर फरमा। या अल्लाह नेक औलाद सालिह औलाद अता फरमा। या अल्लाह कर्जदार जा कर दूर फरमा। इन गोठ के आबाद फरमा। कारी साहब जिन कुरान के खत्म के कबूल फरमा। इन मस्जिद के अल्लाह आबाद फरमा। या अल्लाह जमा जो वेहण अचण उथण असा जो बुधान पाजी बारक में कबूल मंजूर फरमाए। असांजे मुल्क जी हिफाज़त फरमाए। या अल्लाह कहिड़ो ना कहिड़े मूज़ी मर्ज़ खां हक़ा तबी बचाए। जेकॾहिं हुन जी का बदमाशी आहे या अल्लाह ना हक़ा हरू भरू इहो वायरस आहे अल्लाह हुन खां बि बचाए। मुसलमान जी हिफ़ाज़त फरमाए। पाकिस्तान जी हिफ़ाज़त फरमाए। सिंध सोहर जी हिफ़ाज़त फरमाए। अल्लाह ज़िले घोट की हिफ़ाज़त फरमाए। अल्लाह हिन घोट जी हिफ़ाज़त फरमाए। अल्लाह हिन जमा जी हिफ़ाज़त फरमाए। इस्म आज़म जे मुहाबे ॿिन्ही जहान जी भलाई नसीब फरमाए। ॿिन्ही जहान जी बुराइनि तकलीफ़ुनि खां बचा। ये दुनिया में इस्लाम असा ईमान असा एहसान कामयाबी असा खातुम बिल खैर थे। दुनिया में इस्लाम तरह दुनिया में घुराई ने संभरो सभी ज़बान दे कलम जारी हो जे। सब सलात पढ़ो दुआ कबूल थे। व सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही सय्यिदना मुहम्मद व आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व अहले बैती अजमईन व बिरहमतिका या अरहमर राहिमीन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।